न जायते म्रियते या कदाचित् नायं भुव्या भविता वा न भूयः अजो नित्यः शाश्वतोऽयं पुराणो न हन्यते हन्यमाने शरीरे। भगवान श्री कृष्ण कह गए बाणे कि आत्मा ना ही जन्मेले और ना ही मरेले। आत्मा के यही स्वरूप पे हमनी के पितर पक्ष मनावल जाला। नमस्कार, प्रणाम। हम अंकिता पंडित आज के ए वीडियो में बात करब पितर पक्ष के। गरुड़ पुराण में गया तीर्थ के जिक्र कल गईल बा। आप पितर पक्ष के समय गया तीर्थ के महत्ता और भी बढ़ जाला। रउआ लोग जानत होखब कि गया तीर्थ में पिंडदान करे के परंपरा सदियन से चला रहल बा। त आई जानल जाओ ये परंपरा के शुरुआत कहाँ से भइल। जब प्रभु श्री राम और मैया सीता राजा दशरथ जी के पिंडदान करे खातिर लोग गया गईल, तब पिंडदान के सामग्री जुटावे खातिर प्रभु श्री राम नगर की ओर चल गई ने। आज सीता मैया फल्गु नदी के तट पे इंतज़ार करे लगली। धीरे धीरे काफ़ी समय बीतत गईल। ओकरा बाद से सीता मैया के ही लागल कि जबले प्रभु आई हैं तबले समय बीत जाए तो हमके पिंडदान कर देवे के चाही। आज सीता मैया पिंडदान कर देली। ओ समय ओ पिंडदान फल्गु नदी आ केतकी के फूल आ गौ माता के साक्षी मान के कैले रहली। ओकरा बाद प्रभु श्री राम नगर से लौटने वो जब देखने कि सीता मैया पिंडदान कर देले बाड़ी, तब वो सीता मैया से पूछने, तू पिंडदान कर देलू? तब सीता मैया कहली, हाँ प्रभु, समय बीतत रहल ऐसे हम पिंडदान कर देले बानी। तब प्रभु श्री राम उनके पिंडदान के प्रमाण मांगे लगने। तब सीता मैया वो 3 जन जेकरा के साक्षी मान के वो पिंडदान कैले रहली, ओ लोगन से सवाल कैली। तब फल्गु नदी से पूछली, तब फल्गु नदी मुकर गईली। ओकरा बाद केतकी के फूल से पूछली, तब उहो मुकर गईली। फिर गौ माता से पूछाइल, गौ माता भी मुकर गईली। ओ समय ओही फल्गु नदी के तट पे वट वृक्ष रहल। ओही वट वृक्ष से प्रभु श्री राम के पूरा कहानी पता लागल। ओही समय माता सीता वो तीनों जन के श्राप देहली। वो श्राप का रहल है? सीता माता गौ माता से ई कहली कि हम तो के श्राप देतनी कि तू पूरा भारत में पूजल जइबू, लेकिन तो के हमेशा सबकर जूठा खाए के पड़ी। आ केतकी के फूल के ही कहली कि तू फूल त रहबू, लेकिन तो के कोनो देवी देवता पर चढ़ावल ना जाई। आ फल्गु नदी से ही कहली, तू बाकी सब नदी जैसे रहबू, तोहार नाम भी नदियन में लिहल जाई, लेकिन तू हमेशा सुखल रहबू। ओही दूसरी ओर माता सीता वट वृक्ष के आशीर्वाद देली। वो आशीर्वाद ही देली कि वट राउर उम्र हमेशा लम्हर रही। रौरा के साक्षी मान के सुहागिन स्त्री लोग हमेशा अपने दाम्पत्य जीवन खातिर आराधना करी। तब से लेके आज ले पितरपक्ष के समय लोग गया तीर्थ में जाके पिंडदान करेला, फल्गु नदी के तट पे वही रेत से। दूसरे ओर वट वृक्ष के पूजा चलत आ रहल बा। रउआ लोग पितृपक्ष के बहुत सारा कहानी सुनले होखम। बहुत सारा काल्पनिक कहानी भी बाटे, बहुत सारा पौराणिक कहानी भी बा। कर्ण के भी कहानी बा, ब्रह्मा जी के भी कहानी बाटे, और एगो बहुत प्रसिद्ध कहानी भोगे जोगे के भी सुनले होखम। तो रउआ लोग ये बताएं कि जौन कहानी हम सुनौनी वो कहानी से रउआ लोग के का सीख मिलल। ई ज़रूर बताई कि हमार ई लोक गाथा के सीरीज रउआ लोग के कैसन लागल।
अगर हमार वीडियो पसंद आवत होके त आपन कमेंट बॉक्स में ज़रूर दें। आपन सुझाव ज़रूर बताएं। अगर हो सके तो और भी लोग के सुनाएं और शेयर करें। प्रणाम।